पर जॾहिं आशिकनि जो वारो ईंदो त रब फरमाईंदो ए मुंहिंजा आशिको हली अचो त मां पंहिंजो तव्हांखे दीदार करायां। ओ मुंहिंजा अल्लाह ताला हिकिड़ी अहिड़ी जन्नत ठाही आहे इन लिल्लाहि जन्नतुन लैस फ़ीहा हूरुन वला कसूरुन वला लबनुन वला असलुन वला कीयत जल्ला रब्बुना दाहिका। अहिड़ी जन्नत रब ठाही आहे जंहिंमें हूरू न हूंदियूं कसूरूं न हूंदियूं खीर जूं माखी जूं नहरूं न हूंदियूं मगर अल्लाह जी ज़ात मुश्किल चेहरे सां पंहिंजे आशिकनि खे दीदार थो कराए। आशिकनि जे मथां इनायात थींदी माण्हू सिकंदा पिया त असां जन्नत ॾे वञूं आशिक वरी जन्नत खां रुठा वेठा हूंदा असांजो जन्नत सां छा हुरन सां छा असांखे त यार जे दीदार जी दरकार है। दिलड़ी दिन में जातो के या वापस वरण जी नाहे दिलड़ी दिन में जातो के या वापस वरण जी नाहे सिर जो कयो सो दो हाजत पुछण जी नाहे थोड़ा दिलड़ी दिन में जातो के के संगन सुनी कुदरत खड़ी बचाया पर तुझे नजर जो मारो सोना तुझे नजर जो मारो असल तुझे नजर जो मारो असल बचन नहीं फिर जो कयो सौदो हाजत पुछण जी नाहे दिलड़ी दिन में जातो के या वापस वरण जी नाहे सिर जो कयो सौदो हाजत पुछण जी नाहे कर अल्लाह करीम रात थींदी हुई सुभाणे जी नमाज़ पढ़ी उन्हें वुज़ू सां उन्हें मुसले ते मुराक़बो करे वेहनि तहज्जुद जी नमाज़ उन्हें वुज़ू सां फज्र जी नमाज़ उन्हें वुज़ू सां मुसले ते कमर जी दिल चवंदी हुई त बच्चा तूं सॼी राति वेठो ई तोखे पुठाड़नि में सूर नथो पवे थकावट नथी थिए छा और फरमाईंदा रोई करे मुंहिंजी अम्मा मुंहिंजी जी दिल मां जो हाल जो पाण छा कयूं घर के अंदरूं कड़ा ॾेई दरियूं बंदि करे कपिड़ा लाहे हिकिड़ो टांगो वठी रड़ियूं कयो साहूं थियण लॻा ए मुंहिंजा अल्लाह हूअ त हुया दुआऊं घुरां थो हले दुआऊं क़बूल नथो करे भला हाणे दर्द जो साहूं कया दरबार में क़बूल पइजी वञे मन कम बि तव्हां तुंहिंजे दरबार वेठा बि दाहुण कंदे सॼे ॻोठ जा माण्हू मुंहिंजे गॾु थिया लखियूं कुआरियूं आया छा थियो आयो अरे को दर पियो आहे छा माजरा आहे ॾाढो सही पंहिंजो अलाह रहमत करे साहिब हाल इश्क वारो हुओ जे पूरी वञो ॿियो कुझु कोन्हे को ए अहले ज़िक्र खे फ़िक्र जो हाल थियो इश्क जो बेख़ुदी बेकरारी इश्क जी थी आहे ॿियो कुझु कोन्हे को मोहबत जा पूर जा में जा जॾहिं पवने था पूरे में जा जॾहिं पवने था रोयो रोयो मेण बहने था छॾियो मुंहिंजा साॻी हलिया ॿिया साॻी कयो
मिठड़ियूं गुफ़्तगूं हूंदियूं सोढ़ियूं गुफ़्तारूं हूंदियूं लखे तरह भेटिजी वेंदा तेरे मिठड़े मुर्शिद जो दीदार कबो बेक़रार दिल खे करार अची वेंदो अॼु यार मस्जिद साॻी अनड़ साॻा आहिनि पर उहे ॻोल्हण वारा पखी अॼु नज़र नथा अचनि करे हिकिड़ो भेरो सॾु कबो बाबा फरमाईंदा जीअ जवान जीअ जवान अॼु सां भेरा सॾु कर उहो जीअ जो जवाब न मिले अॼु मुंहिंजा उहे मिठड़ियूं गुफ़्तो हुयूं उहे हाल माना नज़र नथा अचनि पिया मुंहिंजा मिठा दुनिया कहिड़ी बेवफा वानी आहे मुंहिंजे मिठड़नि मुर्शिदनि करीमनि जो विसाल थी वियो आहे जेॾी महिल जनाज़ो मुबारक खणी आयो मुंहिंजी भेण मूंखां पुछा पई करे अचा कॾहिं त बाबे साईं खे आवाज़ दुआ जे लाइ ॾींदा हुयो कॾहिं करासो वठी वेंदा हुयो अॼु मुंहिंजे बाबे खे काॾे वठी वेंदा वञो अॼु कहिड़े इलाज जे लाइ था वञो पिया मुंहिंजो धीउ अॼु असांजो पोइ अहिड़े क़बर ते वञी रहियो आहे अॼु अहिड़े मुल्क ते वञी रहियो आहे जो वरी मुंहिंजे बचनि खे ठाहिण वरी कोन मोटी सघंदो मौत थी कर तयारी कर मुला जो तुझा बारो करे वठ तयारी आज तुझे जो तुझा बारो मिठो मुर्शिद मिया जाने मिठो मुर्शिद मिया जाने तो के हलनो दुनिया दावत मजा जानी मडे करी मरणो आहे दुनिया दावत मजा भाऊ मगर करी मरणो आहे जो मौत आयो जो वक़्तु भरिजी आयो आहे मुंहिंजा दा हिकिड़ा जान लॾे विया ॿिया लॾण जे लाइ तयार वेठा आहिनि पिया ओ मुंहिंजा दा अञा तुंहिंजी अखि कोन थी खुले अञा तोखे होशियारी ख़बरदारी नथी ॾे पर यार उहे ॾियारा ई राज वरी तोखे रत जा ॻोढ़ा रोइणा
लुटे दिल यार में जोरी सीने में सूरत माया बदी बचा बना काले बिंदुर की बात जाए घर घर घूमे गोरी हो ज्यादा अल्लाह ताला जल शान के विसारी दे ॾाढा शादी रखिया पवंदी कर मुबारक